नमस्कार प्रणाम भैया। रउआ लोग खातिर ये 2021 में फिर एगो सुपर हिट होली गीत लेके आइल बानी। अभी में कुछ बाकी रला गावे के, लड़की गई हैं, हम गा दिले बानी फूल। तनी सुनी अब बताई कैसन बा भैया। अंतरा सुनी भैया कैसन बा है लास्ट वाला अंतरा। तनी बताई भैया लोग कैसन लागल। बस 2 दिन बाद रिलीज हुई है ये गाना SS फिल्म मोतिहारी पर।